काम कर डर। सुने में थोड़ा अजीब लगत होही, लेकिन समझात हूँ धीरे से, बहुत ही धीरे। जब एक इंसान रोज कर काम से थका हुआ हो, ओला आराम कर बहुत ज्यादा जरूरत महसूस होत हो, और अगर ओहर पिछली रात भी जाग के काम करिस हे या रात भर केवल मोबाइल भी देखिस हे, वजह चाहे कुछ भी हो, ओकर नींद तो पूरा नहीं होइस हे ना। वही नींद ओला दिन में आही, ओहर जहाँ भी बिना काम कर बैठ जाही या फिर सुस्ताए बर खड़ा हो जाही, त ओकर आँख अपने आप बंद होएक लगही, ओला नींद आएक लगही, ओकर शरीर भी बिस्तर में जाना चाही, लेकिन ओला भेज देवा काम करे, काहे कि काम भी बहुत ज्यादा जरूरी है। वो तो है। घर वाला कर डांट फटकार कर डर से ओहर काम करे चल दिस। घर से बहुत दूर, अकेले, सुनसान जगह में। अउ ओजग कर काम देख के ओकर बुरी तरीके से फट गिस दिमाग। लेकिन करना तो पड़ही डर। आगे बढ़िस त जे चीज कर सहारे ओ काम करे वाला रहिस, कोड़ी फावड़ा जो भी होगिस, ओमन ओला डराए लगिन, घूर घूर के देखे लगिन। मजबूरी रहिस त लड़का जैसे भी हिम्मत करके काम में लग गिस। कुछ देर काम करे के बाद ओला ख्याल आइस कि ओकर कुछ सामान थोड़ा दूर में छोड़िस हे। सब सामान ला पकड़ के तो काम नहीं करही ना। वो सामान थोड़ा जरूरी भी रहिस अउ महंगा भी। पैसा तो लगे रहिस ना, अब जितना भी लगे। कहीं ओकर काम में व्यस्त होए के कारण कोई वो सामान ला ले मत जाए, ये डर ओकर मन में आए लगिस। 1 घंटा काम करे के बाद सोचिस कि थोड़ा आराम कर ले। ओजग कर वातावरण में टहले लगिस, त ओहर गौर करिस कि ओजग कर हर एक चीज ओला डराए में लगे। खूबसूरत वादी के बीच भी ओला डर के अनुभूति होए लगिस। का पता कोई आ जाए वहाँ, कोई मतलब कोई परी नहीं, तो फिर? और कोई। नजारा अच्छा है, पानी, जंगल, झाड़, लेकिन सब चीज ओला बस डरावना ही लगत रहे। ओला ओ जगह कर बहुत पुराना और डरावना किस्सा याद आए लगिस। धीरे धीरे ओकर डर बढ़ते चले गिस, लेकिन फिर भी अपन काम में ध्यान लगाइस। कुछ देर बाद ओला भूख लगना शुरू हो गिस। ओकर शरीर भी भोजन मांगत रहिस, काबर कि ओकर पास अब ज्यादा ऊर्जा नइ बचिस हे। सुबह भी घर से बिना खाए ही निकल गिस। ओहर घर जा सकत हे, लेकिन काम खत्म करे कर बाद। लेकिन एक और डर ओला सताए लगिस, अगर भूख के कारण ओहर मर गिस तो? खत्म।